के मत काटो रे बाबा। ए हाथ हमका दे दे ठाकुर। वाला नहीं। ए हाथ हमका दे दे ठाकुर। वाला मियाँ नहीं रे बाबा, नहीं रे बाबा, नहीं रे बाबा। ए हाथ हमका दे दे ठाकुर। ए कचला। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना। बे बच्चू, देख ना रे, दे बेंगवा चश्मा धारी ला। ये साला 15 अगस्त के दिन भी देख ना, बैग ला धर के आ गे हे। सफा चोदू हे साला हा। बे साले बेंगवा चश्मा धारी, बैग में बूंदी ल भर के लेगबे का रे? सर, ये दे देखा ना, अच्छू हा बेंगवा बेंगवा कहिके चिल्लात हे। सर ला बताथे का रे अच्छू साले बेंगवा हा? कोन ल बता साला हा, बाहर निकलही नहीं स्कूल ले। त मैं तोला का कहे बे, तैं टांगुन लागत हस। आ गे रे। अउ कतका बेर ले खड़ा कराए हस घाम म? चलन जल्दी प्रार्थना करवावा। हाँ, हाँ, ठीक हे। चल तो बेटा बाबू, देती आगू म आ जा रे, प्रार्थना करवाबे। सावधान, विश्राम। सावधान। राष्ट्रगीत शुरू कर। वंदे मातरम, वंदे मातरम। सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम वंदे मातरम। शुभ्रज्योत्स्नाम पुलकितयामिनीम फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीम सुभाषिणीम सुमधुरभाषिणीम सुखदाम वरदाम मातरम। वंदे मातरम, वंदे मातरम। भारत माता की जय। क्लासेस, राष्ट्रगान शुरू कर। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे। गाहे तव जय गाथा। जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे। जय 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 हे। भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। जय जवान, जय किसान। चला बेटा हो, अब सीधा रैली निकाला अउ कन्या शाला कोती चलना हे। काबर कि तुमन के नाटक के कार्यक्रम अभी ओही मन के स्कूल में होही। हाँ, ओ साल सही, ओ साल मजा ही रे, ओ साल। हाँ, चला सीधा लाइन से चलना हे, एती ओती नहीं भागना हे। भारत माता की जय। त संगवारी मन, 15 अगस्त सन 1947 से पहिली हमर भारत देश ह अंग्रेज मन के गुलाम रहिस, लेकिन भारत के कुछ अमर शहीद मन ह अपन बलिदान देके, अपन खून देके हमर भारत देश ला आजाद करवाए हे। तेकर सेती आज हमन सब आजाद हवन। त ये आजादी के खुशी म मैं एक ठा शायरी सुनाना चाहत हंव। हाँ, सुना ना बाबू रे, बूंदी कत्ता टाइम दे हे, तिहू ल बता दे रहिहा। मोर शायरी ला सुने के बाद तैं ताली बजाबे ना, तभे तोर बूंदी खाए बर मिलही। आज किया है, मच्छर ने हमको काटा, ये उसका जुनून था। कि मच्छर ने हमको काटा, ये उसका जुनून था, लेकिन हम चाह के भी उसको मार न सके, क्योंकि उसके रगों में भी हमारा ही खून था। त कार्यक्रम के घड़ी ला आगे बढ़ाते हुए मैं बुलाना चाहत हंव भोभला एंड the gang ला, जेमन के नाटक के नाम हे डॉन नंबर 1। कइसे बे भोभला दोगला, तू मन डांस वा करत हा का रे? नहीं भाई करिया, हमन ह ना नाटक करत हन, नाटक। कइसे बे? स्वच्छता अभियान वाला करत हा धन जंगल कटई वाला? अउ सब फालतू नाटक हे, उसना मजा नहीं आए। उसना नाटक ला देखोइया मन असकट्टा जाथे। एक झन एती पेड़ बने, ते एक झन टंगिया धर के काटत हे, त कोनो एती नल बने थे, मुंह कोती पानी निकालत थे, छर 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 भागत थे। उसना नाटक हमन नी करन, हमन ला बड़ा बेकार लागथे भाई। वह भी अच्छा नाटक हे, लेकिन देखने वाला मन बकचे असकट्टा जाथे ओमन ह। हाँ, त का वाला नाटक करत हबे, जोजवा हो? हमन ह ना, डॉन नंबर 1 के ना नाटक करबो। हे, का डॉन नंबर 1 वाला करत हे नाटक? हाँ, हो। त तुमन ला कोन सिखाइस बे? पनबिसिया अउ जुटहा। दा, दा, बने जानथे वो मन ह। जल्दी से स्टेज पर भोभला गैंग हाजिर हो, नहीं तो ओमन के नाम ला काट दिए जाही। अबे भोभला, स्टेज में तो हमन के नाम लेथे रे। चल, चल, जल्दी जाए बर लगही, हमन के पारी आगे। साले दतला अउ पनबिसिया तो मुते गे हे। कतका बेर आही ता साला मन ह, नहीं तो नाम ला काट देबो कहत होती। चल, चल, ओई कोती बलात चलबो हमन ला। पनबिछिया अउ भोभला गैंग, डॉन नंबर 1 के नाटक लेके जल्दी स्टेज में आवा। हमन के गैंग में तोर स्वागत हे दतला। सुने, अतका जतका आसपास के एरिया में महुआ बेचने वाला मन ला मना करोइया तई हरास। हाँ, मैं हरा मना करने वाला। अउ पुलिस वाला मन अभी महुआ बेचने वाला मन ला सपोर्ट करथे, तहू मन ला मैं मार देथंव। भारी हिम्मत हे तोर में तो। एक काम करता है, हमन के गैंग में मिल जा। पूरा छत्तीसगढ़ के कोना कोना महुआ दारू सप्लाई करबो। अउ जतका आदमी मन ला दरुहा बनाबो, तो छत्तीसगढ़ के जतका आदमी मन ला ना महुआ दारू के लत लग जाही। तेकर बाद आदमी मन ह दारू पिए बर फिरही, तो हमन के फैक्ट्री में आही, नहीं तो ब्रांच में जाही। अउ एकर से जतका भी इनकम होही, दोनों के दोनों आधी आधा बांट लेबो। कैसे, का कथस, मंजूर हे तोला? पता नहीं छत्तीसगढ़ महतारी के भुइयां मा तोर जैसे बेईमान आदमी कैसे पैदा होगे। सुकर कर कि तैं बलौदा बाजार जिला के कजरी ग्राम पंचायत के फोकट पारा के आदमी हस, त तोला छोड़ देथंव। वरना अगर तैं परदेसिया हतेस ना आने राज्य के, त तोला ना मार पीट के लात घुसा के मशीन में डाल डाल के तोला पीस पीस के कीमा बना देतेंव। निकल जा तैं हमर छत्तीसगढ़ राज्य से बाहर, तोर जैसे बेईमान आदमी के यहाँ कोई जरूरत नहीं है। दफा हो, खिसक। तोर जबान ज्यादा चलत दतला। अभी तो खाली तैं जबान बस ला देखे हस। आज मन हे तैं तिहां लड़ाई करके देख ले, हाथ घलो चलथे। मोर पावर ला मत भुला दतला। मोला याद रखे के कोई शौक नहीं है। मोर से हाथ मिला ले। बेईमान मन से दोस्ती यारी नहीं करा मैं। ज्यादा मत इतरा, नहीं तो जान से मार दिए जाही तोला। अपन बारे में सोच, मोला मत डरवा। अतका घमंड ठीक नो है। कहूँ मेर अकेल्ला पाबो त निपटा देबो तोला। सर पे कफन बांधने वाले मौत से नहीं डरते भोभला। चल निकल खिसक कल्टी मारे जगह ले। बहुत ही शानदार प्रस्तुति भोभला एंड पनबिछिया गैंग के द्वारा। एमन के नाटक ला देख के मोला एक ठा शायरी याद आथे। हम वहाँ खड़े होते हैं जहाँ मैटर बड़े होते हैं। पढ़ाई लिखे में नहीं है इनकी कोई रुचि, बात करते हैं पूरा ऊंची ऊंची। आज किया है, आज हम उनको बेवफा बोल के आए हैं, उनके खतों को पानी में डुबो के आए हैं। आज हम उनको बेवफा बोल के आए हैं, खत को उनके पानी में डुबो के आए हैं। कोई निकाल ना ले उन्हें पानी से, इसलिए पानी में भी आग लगा के आए हैं, इसलिए पानी में भी आग लगा के आए हैं। वाह वाह बेटा, एक नंबर गा, अपन पुराना दिन याद आ गए। तो अब इसी शायरी की तरह हमारे स्टेज में आग लगाने आ रहे हैं बालू सरकार एंड the gang. जोरदार तालियों से स्वागत कीजिए हमारे नन्हे मुन्ने बच्चों का। गजब, एक नंबर, बहुत ही मजा आएगा ऐसा लग रहा है। सब के सब अपने अपने जगह में जम गए हैं। ये ठाकुर, सुने हा तोर बेटी हा जवान हो गे हे अउ रायपुर में फार्मेसी करत रहिसे, सुने हा गांव में आ गे हे ओहा अभी। वे लगा बे मियाँ, मेरे बेटी के ऊपर नजर मत गरियाती रे बाबा, वरना मियाँ मैं तुम्हारा आँख फोड़ देगी। का कहे, तैं मोर आँखी फोड़बे? ले मैं तोर हाथ ला काट देथा। ना रहेगा हाथ, ना फूटेगी आँखी। वे लगा बे मियाँ, ऐसा मत करो रे बाबा। तुम मेरा हाथ काट लेगी तो मैं खाना कैसे खाएगी? टट्टी करने के बाद कैसे सोचेगी? अरे ठाकुर, तैं डरात काबर हस, मैं वो सब चीज के व्यवस्था करके दिहा तोला। कैसे रे रामलाल, छोचाबे ना अपन मालिक ला? अब, हाँ, हाँ ना रे बाप, काहे नहीं, काहे नहीं छोचाऊंगा रे बिड़ो। लेकिन मेरे को कुछ मत करना रे बाप। वे अल्लाह मियाँ, मत काटो रे बाबा। ए हाथ हमका दे दे ठाकुर। वे अल्लाह नहीं। ए हाथ हमका दे दे ठाकुर। वे अल्लाह मियाँ, नहीं रे बाबा, नहीं रे बाबा, नहीं रे बाबा। ए हाथ हमका दे दे ठाकुर। ए, कच ले। कैसे रे कालिया, कितने आदमी थे? दो आदमी सरकार, दो आदमी। अउ तुमन तो तीन आदमी गे रहा, एक झन अउ कहाँ गे? तू हनी कहे रहा सरकार कि बसंती ला नचवाबो, त चिप्स अउ कुरकुरे ले आबे कहिके। बसंती नाचत हे त हमन खात खात देखबो कहे रहा। ओकरे बर ना एक झन आदमी ह चिप्स अउ कुरकुरे अउ ठंडा वंडा लेके आवत हे आराम से। अच्छा ठीक, वो चिप्स अउ कुरकुरे वाले के आथे, बढ़िया बढ़िया। लेकिन तुमन खाली हाथ आ गया। देख सरकार, बिना मतलब के जानस वानस नहीं रहत ना, त चिल्लाए विल्लाए मत करे कर, हाँ। देती देखा तो मोर पीछू ला तीन तीन झन आदमी लेके आए हन। हैं? त साला वो बसंती कहाँ हे? ए मन तो तीनों तीनों टूरा टूरा हे। देखा सरकार, ओ गांव में ना बसंती नाम के एको झन टूरी नहीं रहिसे। दी टूरा बस रहिसे, एकर नाम बसंत हे। त एकर बसंत म ई के मात्रा लगा के बस काम ले चलावा। ज्यादा कछु के फरक नहीं हे, सिर्फ मात्रा के बस फरक हे। त साला हो बसंती नाम के टूरी नहीं पाया। त कुरकुरे खाए पिए के चिप्स हमन ला काबर मंगाए हा? त का करना, चला देखत देखत खाबो। देखा सरकार, सब चीज के अदर कचर सकाथे, लेकिन ना खाए पिए के चीज है ना, तरीका से होना चाहिए। सुअर के बच्चों, साला तुमन के बाप दिही पैसा। एकर सजा मिलही तुमन ला, बराबर मिलही। देखा ना, कहे रहे ना बे साला कलवा हो, तुमन के सरदार एकदम मतलबी है कहिके। खाली 10 रुपया के चिप्स बर तुमन ला जान सहित मारे बर बंदूक उठा ले हे। हाँ, हाँ, हाँ हो यार, जय बीरू, एकरे बर तुमन के बात ला हमू मन माने हन। तेकरे बर हमन तुमन ला रस्सी में बांधे नइ हन। पीटा साला गब्बर ला सब के सब। हे दादा, तुमन मोर संग गद्दारी कर दिया गब्बर संग। पीटा साला गब्बर ला। ले साला गब्बर। आ, छोड़ा। देखे ना, मोर बॉस मोगैम्बो बलात हे, हाँ। जा साला, सोने में तो खतम हो कहानी रे। ये ले आऊ रे। आ, गाल ले थाप मारा था। ये ले चटाचट तरे। आ, छोड़ा ना बे जय बीरू। ए ले तो दम मेरे हाथ डाल।